presented by Aryan Recording. हे बहिनी कर बिचारी हो, हे बहिनी कर बिचारी हो, एक दिन बनबू महतारी। हे बहिनी कर बिचारी हो, एक दिन बनबू महतारी। हे बहिनी कर बिचारी हो, हे बहिनी कर बिचारी हो, हे बहिनी कर बिचारी हो, एक दिन बनबू महतारी। हे बहिनी कर बिचारी हो, एक दिन बनबू महतारी। हे बहिनी कर बिचारी हो, कर बिचारी हो। एक दिन बनबू डीजे अखिलेश, डीजे अखिलेश Presented by Aryan Recording. एक दिन बनबू महतारी। हे बहिनी कर बिचारी हो, कर बिचारी हो। हाँ, सास ससुर के सेवा न कैलू तू बरियारी हो। सास ससुर के सेवा न कैलू तू मारामारी हो। तोहरो पतोहिया जहिया जे अइहे, तोहरो पतोहिया जहिया जे अइहे, तोहरो झोटा उखाड़ी। हे बहिनी कर बिचारी हो, हे बहिनी कर बिचारी हो, हे बहिनी कर बिचारी हो, एक दिन बनबू महतारी। हे बहिनी कर बिचारी हो, एक दिन बनबू महतारी। हे बहिनी कर बिचारी हो, कर बिचारी हो। एक दिन बनबू डीजे अखिलेश, डीजे Presented अखिलेश by Aryan Recording. एक दिन बनबू महतारी। हे बहिनी कर बिचारी हो, कर बिचारी हो। हाँ, करम धर्म के देख के चल कर खूब होशियारी हो। करम धर्म के देख के चल कर खूब होशियारी हो। एकल जुग में करम के फलवा, एकल जुग में करम के फलवा दिहे उहे त्रिपुरारी। हे बहिनी कर बिचारी हो, हे बहिनी कर बिचारी हो, हे बहिनी कर बिचारी हो, एक दिन बनबू महतारी। हे बहिनी कर बिचारी हो, एक दिन बनबू महतारी। हे बहिनी कर बिचारी हो, कर बिचारी हो। एक दिन बनबू डीजे अखिलेश, Presented by Aryan Recording. एक दिन बनबू महतारी। हे बहिनी कर बिचारी हो, कर बिचारी हो। हाँ, कोहले राम दया खोल के बतिया सुनता दुनिया सारी हो। कोहले राम दया खोल के बतिया सुनता दुनिया सारी हो। जोई
एक दिन बनबू महतारी हे बहिनी कर बिचारी हो। एक दिन बनबू महतारी हे बहिनी कर बिचारी हो, कर बिचारी हो। Recording by Aryan Digital Recording Studio, Amwa Damar.